ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा आम चुनाव के पहिली चरण बर 20 विधानसभा क्षेत्र म काली होय मतदान म 76 प्रतिशत ले जादा मतदाता मन ह अपन वोट डारिन। प्रदेश म विधानसभा चुनई के दूसर पारी खातिर प्रचार अभियान जोरदरहा होवत हे। सांसद राहुल गांधी ह आज जशपुर जिला के गांव सन्ना म चुनावी सभा ल करिन संबोधित। उहें, काली केंद्रीय गृह मंत्री अमित शाह सक्ती जिला के करही दौरा। अउ कोंडागांव जिला म चुनाव के ड्यूटी ले लहुटत तीन झन शिक्षक के रद्दा दुर्घटना म मौत होगे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा आम चुनाव के पहिली चरण बर 20 विधानसभा क्षेत्र म काली होय मतदान म 76 प्रतिशत ले जादा मतदाता मन ह अपन वोट डारिन। बस्तर विधानसभा क्षेत्र म सबले जादा 85 प्रतिशत मतदान होइस, उहें बीजापुर म सबले कमती 46 प्रतिशत वोट डरिस। अइसने पंडरिया म 73 प्रतिशत, कवर्धा म 74, खैरागढ़ म 78, डोंगरगढ़ म 81, राजनांदगांव म 80, डोंगरगांव म 84, खुज्जी म 82 अउ मोहला मानपुर म 79 प्रतिशत मतदान दर्ज करे गिस। अइसने अंतागढ़ अउ जगदलपुर म 78, भानुप्रतापपुर म 80, कांकेर म 79, केशकाल अउ कोंडागांव म 81, नारायणपुर म 73, चित्रकोट म 80, दंतेवाड़ा म 67 अउ कोंटा विधानसभा क्षेत्र म 61 प्रतिशत ले जादा वोट डारे गिस। राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह आज रईपुर म राखे गे पत्रकार वार्ता म बतइन कि पहिली चरण म मतदान कराए बर 25,400 ले जादा मतदान कर्मचारी नियुक्त करे गे रिहीन। ओमन बतइन कि जम्मो मतदान दल लहुट गे हे। संवेदनशील जगह म 156 मतदान दल ल हेलीकॉप्टर ले भेजे गे रिहीस, जउन मन लहुट आए हे। ओमन बतइन कि मतदान के बेरा तकनीकी समस्या के सेती कुल 62 बैलेट यूनिट, 54 कंट्रोल यूनिट अउ 123 वीवीपैट बदले गीस। ओमन किहिन कि पहिली पारी के मतदान बर मतदाता मन म गजब के उछाह रिहीस। माओवाद प्रभावित बस्तर संभाग के 12 विधानसभा क्षेत्र म ये बखत 126 नवा मतदान केंद्र बनाए गे रिहीस। उहां घलो मतदाता मन म उछाह रिहीस हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह बतइन कि माओवाद प्रभावित क्षेत्र म छिटपुट घटना म कुछेक पुलिस कर्मचारी मन घायल होए हे, जेखर इलाज कराए गे हे अउ कुछेक पुलिस कर्मचारी मन के इलाज चलत हे। ओमन खुद घायल जवान मन ले भेंट करके स्वास्थ्य के संबंध म जानकारी लीन। प्रदेश म विधानसभा चुनई के पहिली चरण के मतदान के बाद अब दूसर पारी खातिर प्रचार अभियान जोरदरहा होवत हे। कांग्रेस के बड़का नेता अउ सांसद राहुल गांधी ह आज जशपुर जिला के गांव सन्ना म चुनावी सभा ल संबोधित करिन। ये मौका म श्री गांधी ह किहीन कि छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार ह जनता के संग करे गे हर एक वादा ल पूरा करे हे। उहें, भाजपा के बड़का नेता अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह काली सक्ती जिला के दौरा करही। ये दौरान ओमन चंद्रपुर विधानसभा क्षेत्र म भाजपा प्रत्याशी के पक्ष म रोड शो करही। उहें, जशपुर, कुनकुरी, पत्थलगांव अउ रायगढ़ के कार्यक्रम म संघरही। ओती, बहुजन समाज पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष मायावती घलो काली सक्ती जिला के दौरा करही। ये बेरा म ओमन जैजैपुर विधानसभा क्षेत्र के हसौद म चुनावी सभा लीही। कोंडागांव जिला म चुनाव के ड्यूटी ले लहुटत तीन झन शिक्षक के रद्दा दुर्घटना म मौत होगे। खबर के मुताबिक, चुनाव ड्यूटी करे के बाद ये तीनों शिक्षक चौपहिया गाड़ी म बइठ के कोंडागांव ले केशकाल कोति आवत रिहीन। इही बेरा बहीगांव थाना क्षेत्र म राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 30 म तेज रफ्तार ट्रक ह उखर गाड़ी ल टक्कर मार दीस, जेखर ले ओमा बइठे दू झन शिक्षक के मौकच म मौत होगे अउ एक आने शिक्षक के इलाज के बेरा मौत होगे। कांकेर जिला के छोटे बेठिया थाना क्षेत्र के रेंगावाही म दू दिन पहिली होए बम विस्फोट म घायल बीएसएफ के जवान प्रकाश चंद के आज रईपुर म इलाज के बेरा मौत होगे। खबर के मुताबिक, ये जवान मतदान दल के सुरक्षा म तैनात रिहीस। इही बेरा पाछू सम्मार के माओवादी मन कोति ले करे गे विस्फोट के चपेट म आए ले वो ह गंभीर रूप ले घायल होगे रिहीस। शहीद जवान मारबेड़ा के बीएसएफ के 94 बटालियन म तैनात रिहीन। वो ह ओडिशा के बालेश्वर के रहइया रिहीस हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। श्रोताओं, चुनाव लोकतंत्र का पर्व होता है और इसमें सहभागिता हम सबका धर्म है। छत्तीसगढ़ की मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ने छत्तीसगढ़ के सभी मतदाताओं से अपील की है कि वे विधानसभा चुनाव में अपने मताधिकार का प्रयोग अवश्य करें। मेरी सभी मतदाताओं से ये अपील रहेगी कि ए बार वोट देने जाओ जी, चुनई तिहार मनाबो जी। अवश्य रूप से आइए और इस त्योहार में अपनी सहभागिता दें और पूरी कर्तव्य निष्ठा के साथ में इस जिम्मेदारी का निष्पादन करें। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। केंद्र सरकार ह गुमराह करइया अउ डीप फेक वीडियो के पहिचान करे के संबंध म सोशल मीडिया कंपनी बर परामर्श जारी करे हे। सरकार ह सोशल मीडिया कंपनी ले ये तय करे बर केहे हे कि गुमराह करइया अउ डीप फेक वीडियो के पहिचान बर तुरते प्रयास करे जाए। केंद्रीय इलेक्ट्रॉनिकी अउ सूचना प्रौद्योगिकी मंत्रालय ह केहे हे कि अइसन किसम के मामला म सूचना प्रौद्योगिकी मामला 2021 म तय समय सीमा म तुरते कार्रवाई करे जाना चाही। परामर्श म यहू केहे गे हे कि अइसन किसम के सामग्री ल पोस्ट करे के 36 घंटा के भीतरी हटा देना चाही। कंपनी ल यहू सुरता देवाय गे हे कि सूचना प्रौद्योगिकी अधिनियम अउ नियम ले जुड़े प्रावधान म कार्रवाई करे म विफल रेहे म सूचना प्रौद्योगिकी नियम 2021 के नियम 7 के तहत ओखर खिलाफ कार्रवाई करे जा सकत हे। प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसर पारी बर राजनीतिक दल अउ प्रत्याशी मन के प्रचार अभियान सरलग चलत हे। इही बीच कांग्रेस नेता पिनाल उपवेजा समेत 500 ले जादा कार्यकर्ता मन ह आज भारतीय जनता पार्टी म प्रवेश करिन। पूर्व मंत्री अमर अग्रवाल ह सबो कार्यकर्ता मन के सुवागत करत भाजपा म प्रवेश करिन। एमा ले जादा करके कार्यकर्ता बेलतरा अउ बिलासपुर विधानसभा क्षेत्र के हरय। उहें, कबीरधाम विधानसभा क्षेत्र ले कांग्रेस प्रत्याशी के खिलाफ अउ पार्टी विरोधी गतिविधि म शामिल होय के सेती पूर्व विधायक योगेश्वर राज सिंह ल प्रदेश कांग्रेस कमेटी ह कांग्रेस के प्राथमिक सदस्यता ले 6 बछर बर निष्कासित कर दे हे। दुरूग भिलई के स्मृति नगर के एसबीआई कॉलोनी ले एक संदेही आतंकी वजीउद्दीन ल उत्तर प्रदेश एटीएस के टीम ह गिरफ्तार करे हे। खबर के मुताबिक, एटीएस के टीम ल भिलाई म संदेही आतंकी के होय के सूचना मिले रिहिस। पाछू 2 दिन ले एटीएस के टीम भिलई के स्मृति नगर म पहुंचे रिहिस। काली दुरूग पुलिस के मदद ले आरोपी ल पकड़े गिस। ये टीम ह आरोपी ल अपन संग ले गे हे। आरोपी उत्तर प्रदेश के अलीगढ़ म पढ़त रिहिस हे, फेर पाछू कुछ समय ले वो ह भिलई के स्मृति नगर के एसबीआई के कॉलोनी म किराया के मकान म रिहिस। सेना भर्ती कार्यालय जबलपुर कोति ले अग्निवीर सैन्य पुलिस म महिला उम्मीदवार मन बर 29 नवंबर के भर्ती रैली राखे जाही। मध्य प्रदेश अउ छत्तीसगढ़ के युवती 2023-24 के भर्ती चक्र म सैन्य पुलिस बल म शामिल होय खातिर प्रतियोगिता करही। भर्ती रैली बिहनिया 7 बजे ले जबलपुर के रानी दुर्गावती विश्वविद्यालय शारीरिक शिक्षा विभाग के मैदान म राखे जाही। उम्मीदवार ला एयरपोर्ट रोड जबलपुर के प्रवेश द्वार म बिहनिया 5 बजे तक रिपोर्ट करे बर पड़ही। रैली म शामिल होए बर पात्र 805 उम्मीदवार ला एडमिट कार्ड भेजे गे हे। ये उम्मीदवार पाछू अप्रैल महीना म होए परीक्षा पास करके मेरिट म जगह बनाए हे। एमा छत्तीसगढ़ ले 103 अउ मध्य प्रदेश ले 702 उम्मीदवार शामिल हें।